धके पगरिया मैया आर तुहरे दुअरिया गोड़वा लागो तने कि बेटा के असही तू अरे हरदम हसई मांगो तने गोलू भाई गीत रहे ई अपने खातिर अपना समाज खातिर मांगने जे जहां जाले ओ लोग खातिर वाले के माई हम अपना ही खातिर ना बल्कि धरती पे जे भी जीव जंतु मनुष्य में जन्म लेले बा सब कोई के यही तरह अपन आशीर्वाद के माध्यम से सब कोई के चहचहात रखम ये आशीर्वाद रो से मांगी नहीं कहे काका भक्त माई के दरबार में गइल बा और माई से विनती करता कि माई रउरा कृपा से हमार घर इस संसार हमार सांस चलता लेकिन फिर भी पता ना काहे जब भी मंच पे जाई ना तो गोलू राजा के हम देख ली ना तो हमरा घबराहट फील होके लागेला जहां इतना सुंदर गवैया होके तो तनी मनी तो नर्वस हो जाई आदमी ए माई फिर भी हमरा रोला पे विश्वास बा अपन आशीर्वाद हे बालक को बनौले रखो वैसे कहतनी कि पढ़नी न लिखनी माई अरे बननी गवैया हो कि बीच महधार में माई अटकल बड़ुए नैया कि करले खुशबुआ ए माई और करले खुशबुआ माई और दुनो अरे हरी पावन कि माई हो मोर हो अरे हरी पावन कैसे तब भइल बाट धाका धूप हाँ भइल बाट धाका धूप हर लग बड़ी डर हो हर कृपा बनवले रही हो हर कृपा बनवले रही हो। अच्छा के चाहता कि माई के आशीर्वाद सब कोई के मिल जाओ अगर जो लोग भी चाहते हैं कि माँ का आशीर्वाद सभी को मिल जाए जरा दोनों हाथों को खड़े कर लीजिए सभी लोग ईमानदारी के साथ में दोनों हाथों को खड़े करके और एक बार ताली बजा करके कहेंगे क्या तब माई हो मोर हो कृपा बनौले रही हो माई हो मोर हो कृपा बनौले रही हो भइल बाटे धाका धुकी लागे बड़ी डरे माई भइल बाटे धाका धुकी भइल बाटे धाका
बोली सच्चे दरबार की तमाई हो मोर हो कृपा बनवले धके पगरिया मैया तोहरे दुबरिया गोड़वा लागो ताले धके पगरिया मैया तोहरे दुबरिया गोड़वा लागो ताले गो ताके अपना तू असही हसई हई हे मांगल आवा कितने नारे माई सब कोई जानता कि माई की कृपा सबके के ऊपर बरसत रहेला। यही विश्वास यही आस के साथ में हम दरवाजा पे आइल बानी और हमार चाहना बा कहते रे का कि चाहे कितनो अच्छा गवैया हो जास चाहे कितनो अच्छा लोग बजावे वाला हो जास कितनो अच्छा गवैया हो चाहे कितनो अच्छा बजवैया माई राउर आशीर्वाद ना मिली तो सब कोई बेकार बा कहते रे का साज बाना बाज बमाई उखड़ा ले आवाज बा कि साज बाना बाज बमाई अरे है उखड़ा आवाज बा रौर गिरी बाबा माई चलत है समाज बनवले रे रही हो की कृपा बनवले रही हो होई गोलुओ के ऊपर हो आरे दोनों हाथवा जोड़ी माई कृपा बनवले रही हो कृपा बनवले रही हो दोनों के ऊपर हो दोनों हाथवा जोड़ी माई मांगता मोर हो दोनों और यही आस्था और विश्वास के साथ में कोनो औरत माई के मंदिर में जाली सन यही आस्था और यही विश्वास के साथ यदि कोनो औरत माई के दरबार में जाली सन त का कहली सन हो की बनले रहो आरे नहीं हराए मैया अरे होय बनले रहो ससुरवा हो बनल रहो नहीं हराए मैया बनल रहो ससुरवा हो अरे इहे बरला इहो तुझे मैया सजल आवा तुम हमको ए बुझू चाचा जियत रहो कि बड़े
नसीबों से मिले हो तुम हमको, बड़ी नसीबों से चुराया है मैंने किस्मत की लकीर को। आए तनी बुझे से जरूर आई तो दिखाई दो। आई क्या बात है। सब कोई अपन अपन मनोकामना के साथ रोजा दरवाजा पे आवेला ई चाहना के साथ में। बहुत बहुत आशीर्वाद बार बार प्रणाम। हम चाहम कि माई से कामना करम राजू उपाध्याय जी की तरफ से पुनः 520 रुपया के आशीर्वाद। माई से कामना करम के इतरे राउत पर प्रतिष्ठा बनल रहो। आम के लाकड़िए मैया सुरही गाय के जुआ पुनः आशीर्वाद हमारे गार्जियन राजू सिंह समाज सेवी जी की तरफ से 1100 रुपए के चढ़ावा माता दरबार में आयल बा। माई से कामना करम कि भैया की पहचान समाज जहां बानी हो जा के ना बल्कि विदेश के समाज तक पहचान हो को यहाँ के पद प्रतिष्ठा बनल रहो। माई से ये कामना रहे बका आम के लाकड़ी रे भैया सोही गाय के जुआ घर होखेला। एगो औरत के दूगो घर होखेला, एगो नैहर एगो सासरा। ओ दोनों घर के सलामती खातिर पूरा दरवाजा पे हम माथा टेकतनी और हमार रउरा से ही हमेशा हाथ जोड़ के प्रार्थना रहे कि माई दोनों घर के सलामती रखो। कोना भाव से तरीका दोनों घर हमार घर के सलामती खाली रोला दरवाजा पे आइल बानी। कहे बता कि नैहरा में बनल रहो अरे है भाई से भतीजवा ससुरा में बनल रहो लोगो एगो गीत एकरा के हो जाई ओकरा बाद में उठावल जाई। हम जाना तनी कहूंगा दुनिया कहेला कि जब पिंकी जी जैसन आपके जैसन गुड़िया जी के जैसन हाँ अगर नित्यांगना मंच पे हो खस तो महफिल अधूरा लगेला। लेकिन तनी सा बर्दाश्त कर जा माई के सिमरन बंदन के बाद में गोलू भैया आए नहीं सब यहाँ उठावल जाई। काहे पका कि नैहरा में बनल रहो अरे भाई से भतीजवा ससुरा में लहू रजे बरवा हो
भैया उपेंद्र सिंह मुर्मा की तरफ से पुनः बहुत सारा आशीर्वाद बार बार प्रणाम बा। लेकिन कहे बता नहीं हरा में बनल रहो भाई से भटक जावा ससुर में लहू राजेवाना कि यार दूधे पूते आरे भरले रहो का अरे दूधे पूते भरले रहो माई हमर शिशु चाचा उमेश भैया कहे पका अरे सर पहना गरिया मैया घूमी घूमी आइलु अरे घूमी घूमी गई आवा राजू चाचा के घरे जागरण के माहौल बा और वहां के कहत है कि माई जब भी केहू श्रद्धा से उरा बुलावेला जरूर सब कोई के दरवाजा पे जाके सबके आशीर्वाद देना। आज एह रजुआ से कौन गलती हो गइल कि हमरा दरवाजा पे आवे से कतरात बानी कहत रे का अरे सोर बेटा कलिया मैया घूमी गइलु अरे घूमी घूमी गई हमरा या गनवाए मैया हमरा या गनवाए मैया ठकियो ऐसे ना जे भी माई के बुलावल चाहता कि ये माई हमरो घरे आई आपन आशीर्वाद हमरो के दी एक बार चाह के फिर से दोनों हाथ उठा के और ये अंतिम लाइन में समापन करते चलो दोनों हाथ से सबको उठाई पीछे वाले जितने भी भक्त आए हैं माता रानी की कसम है जिनका दो हाथ मिला है वो दोनों हाथ को खड़े करेंगे और जिनका एक हाथ है वो एक हाथ को खड़े करेंगे जिनका नहीं होगा वो बगल वाले से उधार लेकर के लेकिन दोनों हाथों को खड़े करें सभी लोग दोनों हाथों को सभी लोग खड़े करके मिनट में गाएंगे क्या सोरा बेटा कलिया मैया